नमस्कार, आप देख रहल बानी भोजपुरी लाइव चैनल। और आज हम बात करे वाला बानी निरहुआ भैया के 2021 में आवे वाली 4 फिल्म के बारे में। तो पहला फिल्म आवे जौन फिल्म के नाम बा जान ले बुका। ये फिल्म आप लोगन के अक्टूबर में देखे के मिली और ये फिल्म में आप लोगन के स्टार कास्ट में नजर आई अक्षरा सिंह और निरहुआ भैया के जोड़ी देखे के मिली। और ये SRK म्यूजिक के बनल तले फिल्म बनल बिया। और दूसरा फिल्म बा जौना फिल्म के नाम बा आए हम बाराती बारात लेके। ये फिल्म एगो पंजाबी फिल्म बिया, पंजाबी और भोजपुरी फिल्म बिया। ये फिल्म में स्टार कास्ट में माए दिनेश लाल यादव निरहुआ जी और एगो पंजाब के एक्ट्रेस जय चौधरी नजर आई। तीसरा फिल्म भी है जौना फिल्म के नाम बा निरहुआ द लीडर। ये फिल्म में आप लोगों को अमरपाली दुबे और निरहुआ की जोड़ी देखे के मिली और ये भी फिल्म 2021 में देखे के मिली। और चौथा और लास्ट फिल्म भी जौना फिल्म के नाम बा गबरू। गबरू फिल्म में आप लोगों के स्टार कास्ट में नजर आई है जुगली स्टार दिनेश लाल यादव और अमरपाली दुबे और संजय पांडे जैसे बड़े कलाकार देखे के मिले। तो आप लोगों को न्यूज़ कैसा लगा कमेंट करके बताइए।